रेगोले ज्‍योज्‍यो आले, रेगोले नाना आङा, रेगोले छोर्बा दादा छिङबन रेगोले, आछोर्बा दादा छिङबन रेगोले। पेनान नेब नेङगुरदेन ङ्‌यान्‍खिन रोदुगुदा लासो फ्‍याफुल्‍ला। याम्‍बु य्‍हुल्‍साला धर्म टेलिभिजन न्‍हङरी तामाङ ग्‍योइला केताङ ढाजाङ सिसी स्‍युबा पेनान नेब नेङगुरदेन ङ्‌यान्‍खिन रोदुगुदा चु केताङ सङ्खेन ह्राङनीला सुख दुःखला ह्रो ङा जनकथिङ तामाङला सेम न्‍हङदङसेन देन फुल्‍बा मुला। तिनी ङाइ चु ढाजाङ केताङरी ह्राङनीला ओन्‍छङ चोर्मा डोन्‍बोदा म्‍हैजन लसीमाम भबा मुला। जो य्‍हाङला काठमाडौँ याम्‍बु न्‍हङला शंखरपुर नगरपालिका वडा नम्‍बर 3 ला वडा अध्यक्ष सूर्यबहादुर तामाङ टुबादा चु केताङसे म्‍हैजन फुल्‍बा धुइरी चु केताङ ङाला हिन्‍ना सुङ्सी माया लसीमाम तिनी धर्म टेलिभिजनला स्टुडियो न्‍हङरी धन्‍छ्‌यासीमाम स्‍युबा शंखरपुर नगरपालिका वडा नम्‍बर 3 ला वडा अध्यक्ष सूर्यबहादुर तामाङ ट्युबादा लासो फ्‍याफुल्‍ला। लासो फ्‍याफुल्‍ला। यो। ह्राङ सूर्यबहादुर तामाङ ट्युबा मोस्‍युला तामाङला य्‍हुल्‍बारी छोर्गन खातोःला, य्‍हुल्‍बारी परिवर्तन खातोःला, य्‍हुल्‍बा पोतोःला सुङ्सीमाम हाते ह्राङ शंखरपुर नगरपालिका वडा नम्‍बर 3 ला चा घोकी वडा अध्यक्ष गरिमामय पदरी धन्‍छ्‌यासीमाम स्‍युबा मुला। लगभग ह्राङला चा पाङ्‌गिले चु वर्षला चा पाङ्‌गिले लगभग टे काङसल ह्राम्‍बा चा ह्राङला जुन धुइ समय निजी। थे ह्राङसे वडा अध्यक्षला जुन जिम्मेवारी पद जुन बहाल लसीमा झुङ्गो स्‍युमाली खार्मा समस्यागारी खाजी ङ्‌यान्‍खेन ह्रोतोःला ओन्‍छङ झाकी ह्राङला लेङ्बो कानङ स्‍युगला ह्राङदा लासो फ्‍याफुल्‍ला। लासो फ्‍याफुल्‍ला। य्‍हाङला ह्राङसे सुङ्बा ह्रङ् य्‍हाङला महिना ङिस ब्रे तजी य्‍हाङ निर्वाचित तबा फखर। थेला बिचरी य्‍हाङला चा तिग तिग समस्या तजी सुङसम थेला विशेष गरी शंखरापुर तिनी याम्बु जिल्लाला बत्तीमुनि अध्यारो ह्रङ्‌बा ग्‍ला मुला। तेसो याम्बुला य्‍हाङला राजधानीला ग्‍ला तामाङगदे ज्‍योज्‍यो आलेगदे जम्‍मान स्‍युबा ग्‍ला। हो। तैपनि थे ग्‍लारी चा याम्बुला अर्थात् केन्द्रला मी आम्राङ्बा ग्‍ला ह्रङ्‌बा बत्तीमुनिला चा अध्यारो ह्रङ्‌बा ग्‍ला मुला। जुन एकदम याम्बुग्‍याम ङाम, याम्बु जिल्ला, याम्बु जोन र एकदम ङाम मुसै तापनि थेला जम्‍मान राजनीतिक, सामाजिक, सांस्कृतिक चेतनासे ल्‍हानान कम, विकाससे ल्‍हानान कम। लिच्‍छा तबा। हजुर? लिच्‍छा तबा। लिच्‍छा जम्‍मान लिच्‍छा तजी। ते भिसम थे ग्‍लारी ङाइ चुबालसेला बजेटनोन उजु लबा मौका याङ्जी ङाइ चुबालसे। य्‍हाङला 69-80 ला बजेट। तर थेला लागिरी तिग तजी भिसम य्‍हाङ मुख्य त विकास ततोःजी। जो। विकास तमा चाहिँ तिग भिसम य्‍हाङला याम्बु न्‍हङरी तसै तापनि ल्‍हानान पछाडि ल्‍हानान लिच्‍छा पर्दिबा ग्‍ला। थे विकाससे, थे चेतनासे जम्‍मान ग्‍लासे ट्यामेन्ट छुट्दी लजी, बजेट छुट्दी लजी भिसम थेरेन तोजी, थेरेन तोजी, थेरेन तोजी, जम्‍मान लमा चाहिँ तिग तजी भिसम चा य्‍हाङदा थे पैसा आछ्‌योनी चिगो। जो। तेसुन तिलमा जम्‍मासेन याम्बु जिल्ला न्‍हङरी जम्‍मान समानान्तर तरिकासे विकास लसी निबा हिन्‍सम चा थेरम समस्या परादिता। जो। दाते दिवसम पैसा चा ति चा कि च्याङ्ना य्‍हाङला विकासला अपेक्षागदे य्‍हाङला तोबा चिजगदे चा ल्‍हानान मुला थेरी। दिवसम सबभन्दा ल्‍हानान पछि पर्दिबा य्‍हाङला चेतनासे थेला। जो। चेतना साथ य्‍हाङला घ्‍यालाम आरे, एम्बुलेन्स भ्रबा घ्‍यालाम क्‍ला आरे, तिसम क्‍युइला व्यवस्था आरे, य्‍हाङला तिग दमलान समस्या तबसे लासी पहिला कुरो त य्‍हाङला बजेट व्यवस्थापन लाखिरी ल्‍हानान समस्या पर्दिजी, आकु जम्‍मान ठिक मुला। जो, तातिमे तातिन ह्राङ कोकी नेतृत्व दायित्व जुन पाङ्‌ले वडा अध्यक्षले जिम्मेवार पद ह्राङसे जुन किन्‍सीमाम झुङ्गै स्‍युमुला। हजुर। थे क्‍लारी ह्राङसे चा ल्‍हेङ्बरी कानङ स्‍युजी, चु भन्‍दा ङाच्‍छा चा खालि नामेदा पोरोदा चा पाङ्‌गेले आहार पिन्‍बा ह्रङ्‌बा जे बजेट प्‍याङ्जी, थेसे तिगै लला आखम्‍नी आइनम। हो, ज्‍यबा ल्‍हेङ्बा कानङ स्‍युजी ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजिसी मुला। तारेम हाती चु मिडियाकर्मी, चु पत्रकार पाङ्‌गे अथवा चा समाचार साङ्ग्‍युरी गेनन ह्राङला जुन पाङ्‌गेले थे वडा नम्बर 3 री चा घोकी पाङ्‌गेले विद्युत प्राधिकरणसे सब स्टेसन स्‍हेङ्बा चा घोकी के ताङरी चा थेरी एकदमन पाङ्‌गेले थेला जुन स्थानीय जुन पाङ्‌गेले ज्‍योज्‍यो आले नाना आङा तुकुसे चा एकदम आक्रोश व्यक्त लसीमाम हाते घोकी आज्‍यबा जुन पाङ्‌गेले थे के ताङरी चा जम्‍मान नाना आङा तुगुसे चा विरोध लजी मुला, थे सब स्टेसन स्‍होबाला लागिरी। चु चा खाइमा ताङ्सी चोरमा के ताङ खजी र चुसे चा तिग लजी मुला आते। ङ्‌यान्‍खेन रोगदुला ओन्‍छोङ ह्राङला लेङ्बो कानुङ स्‍यु खम्‍ला, तेबेन ह्राङदा लासो ख्‍याबला। सो, फेरि ह्राङसे सुङ्जी, हाइमा इन्दे सुङ्बा ह्रङ्, विगत य्‍हाङला चु 17 गते इन्दे, 17 गते आइतबार इन्दे, थेरी य्‍हाङला शंखरापुर 3ला जनतागदे चा सब स्टेसन थेरी स्‍होबाला आदि बस्ती बिचे तामाङ समुदायगदेला, थेरी स्‍युबा जातिगदेला समुदायला बस्ती विशेष गरी बस्ती बिचरी चा थेरी सब स्टेसन स्‍होला आदि, थेरी प्रसारण लाइन स्‍होला आदि, थेरी तारला प्याडगदे थान्‍ना आदि सुङ्सी माम चा थेला य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगु थेला जनतागदे चा य्‍हाङला दाते आन्दोलित मुला। ज्‍यू। अनि चु जुन पाङ्गीले सरकारसे चु सब स्टेसन चु पाङ्गीले बिजुलीला जुन पाङ्गीले थे व्यवस्थापन लमालिमी घोकी सरकारसे घोकीमी निर्णय लसीमाम थे क्‍ला ज पाङ्गीले छनौटरी खापम ताला ताला नि। तिग्‍दा चाहिँ सुङसम, ह्राङसे तोगन सुङजिन्‍जी य्‍हाङला थेरी अशिक्षाला क्‍लासे चेतनाला कमीसे ल्‍हानान य्‍हाङला तरेम आर्थिक स्तर कमीला कारणसे य्‍हाङला तामाङ ज्‍योज्‍यो आलेगदे जम्‍मान थेरी य्‍हाङला पछाडि पर्दिबा लिच्‍छा पर्दिबा मुला। थे तोगन ङाइ पाङ्जिन्‍जी ह्राङदा, याम्बु जिल्ला तसैदा पनि लिच्‍छा पर्दिबा ग्‍ला। ज्‍यू, ज्‍यू, ज्‍यू। हरेक डिस्ट्रिक्ट उन्‍से आरेबा। तर थेरी निनी लदो ग्‍लारी थेला जनतागत्ता, थेला तामाङ रोगत्ता, थेला झार्दी रोगत्ता, जम्‍मादान नाना आङा, ज्‍योज्‍यो, आले, आमा, जम्‍मादान थान्‍सी माम चा थेला सहमति किन्दोबा ग्‍लारी थेरम्‍बा थे विद्युत प्राधिकरणला बारेरी कुनै पनि सहमति थान्‍सी आकिनी, कुनै जानकारी आपिनी, थेसे तिगलाई त असर, थेसे तिगलाई त फाइदा, तिग ललोम, तिग हारम्‍बा तला, तिग लसी तला भिबा चा तिग किन तामसे आतबासे लसीमाम थेला म्‍हिसे तिनमा आगोसी, आगोन लसीमाम लबासे लागिरी चा ताते लिच्‍छा बिस्तार बिस्तार थेसे तारेम य्‍हाङला तिग्‍से तिगरी असर पर्दिनुम भिबा ताम बिस्तार बिस्तारसे थेला जनतागसे गोबारी थाल्दिजी। ज्‍यू, ज्‍यू। जब गोमानिम जति लसीम थेरी य्‍हाङला विगत 3 वर्ष अगाडि हिन्‍देन, वर्ष 3 अगाडि हिन्‍देन थेरी चा विरोधकर्ता चा सोरगदे चा हाबगेन मुबा। तर वर्ष 3 ङाच्‍छा ताङ्सीन विरोध खजी मुला। ज्‍यू। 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 अनि ह्राङसे च्‍याबा ल्‍याङ्बा कानङ स्‍युजी, भिविश्‍वास राज्‍यसे चा जुनसुकै के लामा, के ताङ स्‍हेङ्बा धुइरी चा थे नाम्‍साला सोजो ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगुदा चा आश्‍वासन पिन्‍सीमाम, आइनम? थे जुन सोजोला फाइदा किन्‍बाला लागिरी चा चु के ताङ्गा चा स्‍हेङ्बा हिन्‍ना। थेरी तगु ह्राङसे सुङ्जी, य्‍हाङला तामाङ ल्‍हाना रम्‍मा थेरी तामाङ ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे बाहुल्य त मुला। मुला। तामासे ते भिसम राज्‍यसे घोकी सोच सोमासे तिग्‍दा जी भिसम चा पहिलान थेरी थेभन्‍दा झक्‍की मच्‍चागला झ्‍यार्दी ल्‍हाना रम्‍मा थेरी झ्‍यार्दी मुला। ज्‍यू, झ्‍यार्दी नाम्‍सा पाङ्‌गे। झ्‍यार्दी नाम्‍सारी निजी। झ्‍यार्दी नाम्‍सा तिग्‍दा भिसम झ्‍यार्दी नाम्‍सारी थे सोचग्‍यामसे अगाडि बढ्दिबा चुला असरगदे बस्ती थेना चेतना इसरगदे तोर मुला। तोर मुला। थान्‍दमन तोर थे बस्ती न्‍हङरी चाहिँ थेला झ्‍यार्दीला दिम ङामरी चाहिँ सोला आदे भिबा ताम ताम थेरी घोकी विरोध तजिम। विरोध तबा तिग्‍दा भिसम चा राज्य शक्तिरी जुन थेबिलला सत्तारी जुन स्‍युबा मुला, थेबिल तिग्‍दा चिउ भिसम चा हानाङ मुलुम तर सजिल भिसम य्‍हाङला जनजाति, य्‍हाङला आदिवासी थेरी हानाङ मुलुम भिसम चा तामाङ। तामाङ मुगला हानाङ भिसम झक्की तोर याम्बु जिल्लाला शंखरापुर नगरपालिका वार्ड नम्बर 3 लप्सीबिदी भिबा ग्‍लारी भिसम थेला सोझो जनतागदेदा, थेला सोझा चाहिँ आपा आमागदेदा चा फलाइ फुलाइ लसीमा ज्‍यू, ज्‍यू। लाजी सुङ्सीमाम चा थेला नाना आङागदे चा ङाला थेरमा सहमति आरे भाइ दाते। तिलमा ङाइ तिग लजी आगोबसे लजी लजी। थेनोन तिग्‍दा भिसम चाहिँ आगोबसे लजी भन्‍दान घोकी थेन्‍दा ट्र्याकरी भर्जी, थेन्‍दा बाध्यता, बाध्यकारी चा थेन्‍दा पिन्तोःबा बाध्यकारी चा राज्यसे लजी। हो, ओर्दबसे पिन्तोःबा तजी सुङ्सीमाम ताते ओलासी ताजी ङन्‍से घोजी, तर थे घोमने तिग्‍दा भिसम चा थेली प्रसारण लाइन कते ङाला बु मुला, ङाला वारी मुला, ङाला दिम मुला, थे ख्‍लासीमाम चा ङाइ तारेम तिग आला चुदा चु विद्युत प्राधिकरणदा जग्गागदे आपिन भिसीमाम चा थेला जनतागदे, थेला नाना आङा, थेला ज्‍योज्‍यो आले आबा आमागदे जम्‍मान चा तिग लसी ताते ढिक्‍सीमाम विरोध लबागेन मुला। ज्‍यू, सेमरी छोर्गन खजी। बल्ल। ज्‍यू, सेमरी छोर्गन खजी, ज्‍यू। छोरो खजी, थे छोरो खबा धुइरी चा थेन्‍से के स्‍हेङ्‌मालिम थेन्‍ना घोकी कन्टेन्ट अथवा क्राइटेरियम तमुला नि, थे प्रत्यक्ष सरोकारवाला थे नाम्‍साला नाना आङा ज्‍योज्‍यो आले दुगुदा, थेह्रङ्नोन लसी सरोकार, प्रत्यक्ष सरोकार किन्‍बा चा जुन पाङ्‌गेले, थेला जुन य्‍हुलबाला ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगुदा घोकी पाङ्‌गेले सवारी पासीमाम अथवा तिगै लसीमाम थेला जुन पाङ्‌गेले प्रत्यक्ष असर पर्तिबा चा म्‍हिगदे नाना आङा ज्‍योज्‍यो आले दुगुदा चा ङ्‌योइसीमाम घोकी सार्वजनिक सुनाइ मी लजी तला नि। ह्राङसे सुङ्बा ह्रङ् थे तिगै लबा आरे। तिगै लबा आरे। आहा, ते ना थेला असरला बारे थेदा जनतादा बुझे दिबा गे लजी, ना चुह्रङ् तला भिसी पाङ्जी, ना सार्वजनिक सुनाइ लजी, ना EIA, वातावरणीय प्रतिवेदन ना तिगै लजी। तिगै आसिङ लजी। तिगै गिन आलने कि नाटक हिसाबसे जम्‍मान ङाइ तो भिजी, जम्‍मान जति भिसम चा आक्‍कु जोङला, आक्‍कु जिल्‍लाला, थेरी घोकी झारदिला ग्‍ला जुन मुला, थेरी लजी पेनान। पेनान प्रक्रियागत चा थेरी पूरा लजी। जो। हैन? थे पूरा लसी मानोन थेरी आपिन तारेम। चोर ल्‍हैङन्‍दा आशा तला सुङ्मने जति तजी भिसम चा तारेम आकुला माइदोजी भनौँ। आकुला माइदो भिसम य्‍हाङला तामाङ। सोझो तामाङला बस्ती थेन्‍सी छनौटरी पाजी। थेदा ति भिसम थेदा ढ्यामेन पिन्‍सम तासेदा, थेला उजुङ मुसम तला थेरी चाहिँ य्‍हाङला तामाङ ज्‍योज्‍यो आले नाना आङा, य्‍हाङला जनजातिगत, य्‍हाङला आदिवासीगत चा नेपाल फर सिगै त हानानाङ हानानाङ चोरम्बा विकासला मिनी विनाशगदे भबगे मुला। थेगा जतिक लजी भिसम चा य्‍हाङला तामाङ ज्‍योज्‍यो आले, य्‍हाङला जनजाति राई, य्‍हाङला भाइ नेवार ह्रोणीगदेला बिजुली बल मुला। तिग भिसम थे त टुटफुट लबारी सजिलो तजी। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। तिग भिसम थेनीगदे थेन्‍दा थिन लाब्‍दा सजिलो मुला। थिन लाब्‍दा सजिलो तजी। थिबसे लसीमाम थे, थिबसे लसीमाम सेगो धात्‍थे य्‍हाङला भाषा आतनी, भेषभूषा आतनी, य्‍हाङला धर्म आतनी, य्‍हाङला संस्कृति मासीकेन निजिन्‍जी। तिग्‍दा भिसम चम य्‍हाङला चोरम्बा चोरम्बा आयोजना मिनी तिग्‍दा जी भिसम चा पैसा पिन्‍जी। पैसा पिन्‍बान आगुलारी निदोजिका बसाइ सराइ लदोजिका। बसाइ सराइ लमा चाहिँ तिग्‍दा जी सुङ्जी भिसम थेलम ज्‍योज्‍यो आले य्‍हाङला नाता गोता य्‍हाङला इष्टमित्र भिसम आतनी सिगो। भिमनेम जम्‍मान तिग्‍दा जी भिसम चा आक्‍कु ग्‍लारी निमनेम आक्‍कु ग्‍लालादेन भाषा, आक्‍कु ग्‍लालादेन भाषा, आक्‍कु ग्‍लालादेन धर्म, आक्‍कु ग्‍लालादेन संस्कृति थे चाहिँ बिस्तार लमा चाहिँ य्‍हाङला मुख्य भाषा संस्कृति चा य्‍हाङला माबगेन मुला सिगो है त। धात्‍थे तिग भिसम ङाइदेन सुङ्गोले, ङाइदेन य्‍हाङला तामाङला घोइलो ख्‍वानबडी ख्‍लाजिन्‍जी। तिग भिसम आयाङ्नीले थारेले गदा। य्‍हाङला भाषा य्‍हाङसे जस्तै ङाइ बडो जकि भाषा बोल्‍दिब्रे सेमला ल्‍हानान तामाङ ज्‍योज्‍यो आले नानागसे चा ह्राङला क्‍युइ म्‍लेजी। रुइ म्‍लेजी, य्‍हाङला तामाङ भाषा म्‍लेजी, जम्‍मान म्‍लेजी। य्‍हाङला तामाङ भाषा य्‍हाङला जाइन चु नेपाली जति पनि मुला आदिवासी जनजाति भिबा चा थे जम्‍मालान चा भाषा चा सेबा चा चुला राज्यसे बिस्तार बिस्तारसे तिग लजी भिसम थेसे मानागेन लजी, थिनागेन लजी। ज्‍यो, चु चा दुःखला बात हिन्‍ना। दुःखला बात हिन्‍ना। ज्‍यो, ताम ह्राङसे ठ्याक्कन सुङ्सीगो, ह्राङमी ताम थे नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगुसे पाङ्‌गेले बहुमत पिन्‍सीमाम ह्राङ आदि वडा अध्यक्ष धान्‍सीमाम के ताङ्गाजे स्‍हेङ्सीमाम च्‍योङ्सी स्‍युमुला। थे नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगुला जुन पाङ्‌गेले सेम न्‍हङला जुन पाङ्‌गेले ताम ह्राङसे घोखम्‍मुला। ल ह्राङसे सुङ्सीगो चु प्रसारण लाइनसे चा प्रत्यक्ष असर चा तिग तिग पर्तिला? ङाइ तोगो सुङ्जी ह्राङदा प्रत्यक्ष असर चा थेन्‍नादेन एला विद्युत प्राधिकरणला म्‍हिसेदेन तिग भिसम थेरी स्वास्थ्यला असर पर्तिला सुङ्सीमाम पाङ्‌बाला मुबा। ज्‍यो। थेरी थे नाम्‍सारी तर दिम सोलादेबा य्‍हाङला कति भिसम, 23 मिटर, 46 मिटर क्‍लागियमसे थेरी दिम सोलादे, थेरी उजु तिगन 23 मिटर वरिपरि। वरिपरि चा 23 दुनो 46 तजी। 23 मिटर 46 क्‍लारी चा दिम सोलाबा थेन्‍ना कानुन मुजिम। ज्‍यो। सिगै त। अनि थेरम्बा 23 मिटर चा य्‍हाङला क्‍लागिन, य्‍हाङला ओडागिरदेन भिसम य्‍हाङला नाम्‍सागिरदेन क्‍ला सोमग्‍याम प्राप्त मुला सिगो। थे प्रसारण लाइन क्‍ला सोमग्‍याम प्राप्त। क्‍ला सोमग्‍याम। अनि क्‍ला सोमग्‍याम प्‍लामा चाहिँ थेला जग्गागदे आप्रानी, थेले चिबा म्‍हिगदेला वासस्थान उठ्दे आदि। अनि थे वासस्थान उठ्दिबला बाबत थेन्‍से तिग लला भिसम ट्यामेन पिन्‍ना। सिगै त। ज्‍यो। ट्यामेन पिन्‍मा य्‍हाङला तामाङ तिग तला भिसम चा थेग्‍यामसे अग्‍लारे जग्गा ग्‍लुसी निदोजीले। थे बाध्य तजी। बाध्य तजी, बाध्यकारी तजी। थे चुन पाङ्‌गेला तारला प्रसारण लाइन चाहिँ न्‍हङगन मी मेलुङला। थेम तिग्‍दमन तबर हाम्रो थे प्राविधिक ताम। य्‍हाङसे भन्दा प्राविधिक ताम, थेलादेन प्राविधिकसे तिग सुङ्मुला भिसम भिबा तालङ य्‍हाङ नगरपालिकाले सिमालसे थेलादेन प्राविधिकसे चट्याङ भिबा तामुल रो सिगो, ज्‍यो, ज्‍यो, चोरम्बा उजु सोम तामुल रो सिगै त। चु चोरम्बा फेज, चु फेज तामुल वा, चुला गे भिबा चा छाताला गे तामुल रो या। ज्‍यो, ज्‍यो। य्‍हाङ चट्याङ आमाजी चा चुदा सेभ लबा लागिरी छाताला गे लमुलो सिगो है त। दे त्यो नोबा जा तार। नोबा जा तोर लसी छाताला गे लमुलो। छाताला तिग छाता चुक्यामसे उजु चट्याङ बेङ माल्सी तिग्दा भिसम चुदा सेभ लबा भिसम चुरी ठोक बनेम चुदा सेभ लबा लसी चुदा ठोक्सी प्याङ मला मुल या। ज्यो, ज्यो। प्याङ माल्से फेरि नाम्सारी पर्दिसम य्हाङला नाम्साला म्हिगदे थोस्ता आत नि। ज्यो। य्हाङला ज्योज्याले आङागदे जम्मान थेला य्हाङला थेरी हालाला छु मुला ज्यार्दी। तिमरी तोजी। य्हाङला सुनवार, बस्तीरी तोजी। जम्मान मुसम य्हाङला थेरी गाह्रो मुला, थेगो कि ताम चा थेला जनतासे। थेला जनतासे, थेला य्हाङला ज्योज्यो आले नाना आङासे पोइन्ट घोकी थे। थेगसे चा तालान लाना आदे भिसीमाम चा तिग लजी भिसम चा ताते रोनीगसे चा छोर्जी, छोर्मन तिथे रोगदे चा ताते आन्दोलन मुला, ङाला शंखरापुर 3 ला जनता समस्यारी मुला ताते। समस्यारी मुला। समस्यारी मुला। समस्या तिगले ताजिम भिसम चा य्हाङला फेरिन तिग्दा ची य्हाङला चुला प्राधिकरणला ग्रेन हालोम भिसम तामाङ। ज्यो। सिगै त? ज्यो। ग्रेन चा हालोम भिसम तामाङ। तामाङसे तामाङदा न्होङ लबा लागिरी तामाङसे तामाङदा तिग लजी भिसम चा उजु उ लबा लागिरी राज्यसे थेदा खटाइदिसिगो। ज्यो, ज्यो, ज्यो। थे सोझोला त, सोझो तामाङला बस्ती नाम्सा छनौटरी पार्दिजी। पार्दिजी। ज्यो। ओर दप्से ताते य्हाङला शंखरापुर 3 संकटरी मुला। थे संकटरी ता समस्याला समाधान लबा ता जम्मान तामाङ जुगता जम्मान ह्रोगता ङाइ आह्वान मुला, चा ङाला क्ला, ङाला जनतागदा ता जोगाइदिस्युगो। ज्यो, ज्यो, ज्यो। चु चाहिँ ह्राङला अनुरोध मुला। हजुर, अनुरोध मुला। ज्यो। अनि थे के स्हेङ्बा धुइरी चा, थेरी जग्गाला जुन पाङ्गेले थे प्राधिकरणसे किन क्लुबा धुइरी चा, मुआब्जा सुब्जा तिगै पिन्जी कि पिन्बारे? ङाइ तोगन सुङ्जिन्जी, पाङ्जिन्जी। ज्यो। मुआब्जा भिबा चा जुन सब स्टेसन सोइता भिबा ग्‍लारी चा ङाइ तो तिल्मा भिसम बाध्यकारी तरिकासे किन्बाला मुला। जस्तै तिग लसी बाध्य लज्‍योम भिबा चा ङाइ पाङ्गे पहिला कुरो आघोनी। थेदा आघोना लबिजी पहिलान तिग्सम थेदा तिग तला भिसी था दान लजी पहिला कुरो। दोस्रो कुरो, पैसा, मुआब्जा वितरण लैदा मुला 76 सालग्‍यार, 75 सालग्‍यार, 73 साल हिन्‍दे तिग तजी भिसम चा थेरी जग्गा नेपाल सरकारला भूमि सुधारग्‍यामसे रोक्का लपिन्‍जी। ज्यो, ज्यो, ज्यो। रोक्का लजी, कुरुसे जुजी ना रोक्का भिसीमाम जनतादा था तजी, हालदन था तनी। नोटिस सोसी तिगै आतिनी। तिगन आरे, तिग तजी सुङसम चा थेला जुन आर्थिक समस्या पर्दिला पैसा लेनदेन लाखेरी ज्यो, ज्यो, ज्यो। कोही त जग्गा चुङ्दोबा, कोही त बैंकले थान्‍दोबा मुला, थेमीगदे मालपोत निमा चाहिँ तिग तजी भिसम जग्गा रोक्का। सिगै त? जग्गा रोक्का भिसीमाम चाहिँ जम्मा ओहो, ङाला चाहिँ तिग तजी भिसम तर थेरी जग्गा चाहिँ य्‍हाङला चाहिँ जग्गा रोक्का मुजी भिसी बल्ल था तजी। ज्यो, ज्यो, ज्यो। सिगै त? था तमा चाहिँ तिग तजी भिसम चाहिँ, था तमा चाहिँ तिग तजी भिसम चाहिँ प्राजी, ओहो, तिग तजी भिसम भूमि सुधार कारण चाहिँ रोक्का लजी भिबा थेरी हल्ला चल्दी हिन्‍मा चाहिँ हिन्‍नोन हिन्‍ना। भूमि सुधार चाहिँ तिग कारण चाहिँ रोक्का लजी भिसीमाम चाहिँ एन्‍ना जग्गा चाहिँ एन्‍ना आहिन है, चु एन्‍ना आहिन भिजिम। चु आनन्द शमशेर जबरा भिबा जाला म्‍हि मुजिम भिसी सुङ्गो है। ओह्रङ् तामा चाहिँ तिग सुङ्जी भिसम ज्यो, य्‍हाङला सूर्यबहादुर तामाङ, ङाइ खोकी, ज्यो। चु ङाला खोकी क्लियर चाहिँ लाई। ज्यो। आनन्द शमशेरला जग्गा चाहिँ तिग तजी भिसम चाहिँ मुनेम तर एन्‍ना जग्गा आहिन मुजिम, तर एन्‍ना चु जग्गा आहिन है, तर चु एनम विस्थापित तला, एनम त सुकुम तला, एन्‍ना आहिन भिनम, तर खोकी सत मुला। जम्‍मालान जग्गा चा रोक्का आलनी, य्‍हाङला 10-12 जना जुन थेला जग्गा थानीगदे मुला, ज्यो, ज्यो। थेला चा जग्गा रोक्का आलनी, तर थेदा तिग लजी भिसम थे आकुला चा कुडुस चुजी, थे बाँकी 10 जना चा निसीमाम तिग लजी भिसम थेरी म्‍हिगदे निसीमाम लु। चु जग्गा चा तारेम आकु जग्गा बेनन रोक्का लजिन्‍जी, आनन्द शमशेर जग्गा जिम थेदेन प्रकृतिला एन्‍नान जग्गा हिन्‍ना, एन्‍नान जग्गा रोक्का तलाई। सिगै त? भिसीमाम खालि भूमि सुधार पाङ्बा? भूमि सुधार चाहिँ थेला कोही जग्गी सेबा सोबा म्‍हिगदेसे सेबा, ज्यो, ज्यो। पाङ्जी सिगै त। तर तिगोम त्यो उपाय तिगोम ङा तर सुकुम्बासी अथवा उपाय तिगोम भिसी पाङ्बा चाहिँ तिग सुङ्जी भिसम चा चुदा प्राधिकरणदा जग्गा पिनो। सिगै त आपिनी भिसम तिग लला? एसे तिगै आयाङ। एसे एला जग्गा आहिन चु, चु जम्‍मान आनन्द शमशेरला जिम। ज्यो। पाङ्‌मानी देशम फेरि बाध्य तसीमान 10-12 जनासे जुन पूर्जा मुबा थे बेला, ज्यो, जुन ज्यो। सर्टिफिकेट प्रमाणपत्र मुबा, थेन्‍से जग्गा प्राधिकरणदा पिन्‍जी। आकुला वास्ता लबारे। ज्यो, ज्यो, ज्यो। जुन रोक्का जग्गा रोक्कन मुला। जुन गुपचुपरी थान्‍जी। अनि वास्ता लबारे गुपचुप आहिन है। तर अनि तिग भिसम फेरि दोस्रो स्टेप तिग भिसम पहिलो स्टेपरी थेन्‍दा पिन्‍जिन्‍जी। दोस्रो स्टेप भिसम पूर्जा मुला दिमरी। तर तिग तजी थेरी जग्‍गा चा रोक्‍कासीगो तिगन तबारे। ना चुङ म्‍याङ्जी, ना बैंकरी थान म्‍याङ्जी, ना तिगन थान म्‍याङ्ले। हो, तबसे तिग तजी भिसम चा जग्‍गा, तर फेरिन दोस्रो चरणला तिग तजी भिसम थेन्‍से सम्‍बा थुर लजी। तारेम च्‍यागो एनीगदेला ताते उजु लबा वर्ष 2 तजिन्‍जी रोक्‍का तबा, 73 सालरी जग्‍गा रोक्‍का तबा, 75 साल लाग्‍दिन्‍जी, एन्‍से पैसा किन्‍म्‍याङ्बा आरे, एन्‍दा त एनीगदेसे तिगन लम्‍याङ्बा आरे, एनीगदेन फेरि तिग तजी भिसम ओइमा थेन्‍ना चा रोक्‍का तला भिसीमाम थेन्‍ना जग्‍गा प्राधिकरणसे किन्‍जी। यदि प्राधिकरणदा जग्‍गा पिन्‍सी तेन्‍सम एन्‍नान जग्‍गान पुग्‍गा तलै। एन्‍सेन पैसा याङ्लो भिबा रेट भन्‍दा पैसा बढी याङ्ला भिसीमाम तामाङ तिग तजी भिसम थेन्‍सेन दोस्रो चरण लसीमाम पैसा किन्‍जी। फेरि तेस्रो चरण तिग मुबा भिसम चा थेला य्‍हाङला जनताका चा तामाङ भिसेको थेरी चिबा जनताका चा राज्यसे पूर्जा पिन्‍बा आरेम। राज्यसे पूर्जा पिन्‍बा आरेम। पूर्जा पिन्‍बा आरेम सिगै त। पहिला थेदेन प्रकृतिला जग्गागदा चा पहिलान पूर्जा पिन्‍बी लासिगो। थेरम्‍बादेन प्रकृतिला जग्गादा चा, थेला जग्गादा चा पूर्जा पिन्‍बा आरेम सिगो। लाल पूर्जा आपिन्‍नी? आपिन्‍नी भिनम तिग्‍दा भिसम, ओहो। च्‍यागो। पूर्जा पहिला रोक्‍का आरेप्‍सेन पिन्‍जी, रोक्‍का, उजु लगवाचन, थिरो थिरो, रोक्‍का मुबागदलान ङन्‍से मिलाइदिसी पैसा पिन्‍जिन्‍जी, तर एन्‍ना पूर्जा नारे। थेन्‍ना ङन्‍से पिन्‍जिन्‍जी पूर्जा मुजा, एन्‍ना पूर्जा आरे तिग लइ तासे भिनुम थेला म्‍हिगला असहमत देसी, कोइ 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 य्‍हाङला मामगदेसे चा आपिन, चुदा चु प्राधिकरणदा जग्गा आपिन सुङ्बा चाहिँ तिग सुङ्जी भिसम चा, च्‍यागो थेरी एयरपोर्ट रम्बा मिलिट्री हाला, च्‍यागो थेरी उजुतिर आर्मीगदे हाला, पुलिस हाला, थेन्‍दा लाक्‍पै छेक्‍सी गोली छेक्‍सीमाम लाला बिन। एन्‍ना ताप्‍ला। ताम ताजिम, थेह्रङ् तबसे तिग तजी भिसम चा अन्तिमरी बाध्यकारी तसीमा पिन्दोजी। ज्‍यो, ज्‍यो, ज्‍यो। पिन्‍बा झो थेह्रङ्गा तसी दिसम थेन्‍ना सेमसे रहरसे ङाला चा आत्मनिर्भर चा, ए, ङाइ मजा पिन्‍गे भिसीमा पिन्‍बा ताम चा आहिन चु। बाध्यताकारी लजी। बाध्यकारी से थेग्‍ला लजी, फेरि अग्‍लारी पिन्‍बा रे। थेसे जुन प्रसारण लाइन पिब्‍ला मुला, थेसे जुन प्याड पिन्‍बा, टावर प्याड पिन्‍बा, थेला लागिरी चा ढेबङ्गा पैसा हालैसेन थेला जनतागसे पिन्‍बा आरे, तिगिन लबा आरे। तैपनि तिसम थे पैसा आपिन्‍बा ग्‍लारी थेला प्राइभेट जग्गारी सुद्दै ताते कमाइ खेती लबा ग्‍लारी य्‍हाङला ताते गहुँ, य्‍हाङला क्‍वाला, क्‍वाला उजु मुला, खेती मुला, थे प्‍लेसीमाम थेरी जग्गा जब नाप्‍तेबारी थाल्‍दिजी, थेन्‍देम थेला म्‍हिगदे अझ रुष्ट तसीमा, अझ दुखी तसीमा तिग तजी भिसम थेरी चा उजु लजी, विरोध लबगेन मुला, थेला जनतागदे ताते आक्रोशित तसीमाम उजु लजी, आक्रोशित आहिन, आक्रोशित तमालसे थेला जनतागदे चा दमन लबाला लागिरी पुलिस प्रयोग लजी। पुलिस प्रयोग लसीमाम कोइसे टुका पोन्‍ची, कोइसे थे य्‍हाङला आमागदे, मामगदेदा चा स्क्राप होन्‍नी चुङ्सीमाम लछार पछार लसीमाम तिग लजी भिसम गाह्रो लजी। थेला लबाला लागिरी चाहिँ य्‍हाङसे वडासे थे थालौ, य्‍हाङला नगरपालिकासे थे थालौ भिसीमाम नेपाल सरकारला विभिन्न तह, ऊर्जा मन्त्रालय, गृह मन्त्रालय, प्रधानमन्त्री कार्यालय, प्राधिकरण, सिडिओ जम्‍मादान य्‍हाङसे पाङ्‌जिन्‍जी, पत्राचार लजिन्‍जी, तर थेन्‍से य्‍हाङला स्थानीय तहला र थेले आन्दोलन लजिबा य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले नाना आङाला ताम चा थे बारे। आथेनी। ज्‍यो, ज्‍यो। आङ्‌यान्‍नी। ज्‍यो, ज्‍यो। सूर्यबहादुर तामाङ, टुबा शंखरपुर नगरपालिका वडा नम्बरला 3 वडा अध्यक्ष ज्‍यबा लेङ्बा कानुन स्‍युजी य्‍हाङ झाइ य्‍हाङदो तुन्‍बा ब्रेकरी नि तेबन य्‍हाङ राप रुप तावरी हाला लासो आले। लासो। तेबेन सूर्यबहादुर तामाङदा लासो फ्‍याफुल्‍ला। लासो, लासो। तो लेङ्बा ह्राङसे कानङ स्‍युजी चुरी धारेन पाङ्‌गेले शंखरपुर नगरपालिका वडा नम्बर 3 री चा नेपाल विद्युत प्राधिकरणसे सब स्टेसन स्‍हेङ्बा चा खोकी के ताङरी चा आइनम। थे बोदिनी भिबा चा ह्राङला झन वडाला क्लारी चा एकदम थेरे थेला नाना आङा ज्‍योज्‍यो आले दुगुसे चा पाङ्‌गेले थे के ताङ चा स्‍हेङ्ला आतेमला, थेरे विद्युत प्राधिकरणला सब स्टेसन सोङला आतेमला, स्‍हेङ्ला आतेमला सुसीमाम थेरे थेला पेनान ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगु नाम्‍साबला पेनान चिजा थेरी विरोध लजिमला आइनम। अनि थे ह्राङनीसे विरोधला जुन पाङ्‌गेले प्रतिक्रियागदे मन्त्रालयरी धोन्‍जी सुङ्जी, सुङ्जी, गृह मन्त्रालयरी सुङ्जी, प्राधिकरणरीन थेला जुन पाङ्‌गेले प्रतिक्रिया ह्राङनीसे धोन्‍जी सुङ्, थेन्‍से चा खार्मा चा सल्लाह धोन्‍मुलम ह्राङनीदा? थेन्‍से तिगिन सुझावगदे सल्लाहगदे तिगिन पिन्‍बा आरे। थेन्‍ना तिग के मुला भिसम ङन्‍ना तोरिन्दे उजु दाब्‍लो मुला। तोरिन्दे ताम ताप्‍सी लसी ङन्‍से तिगिन लाम सुङ्सी चा ओइमा एडिबीदेन चु विद्युत प्राधिकरणला मिटिङरी चा रोनी खैजा सुङ्जी। थेन्‍से तिगन लाम एक हप्ता तिग लाग्दिला सुङसी चा पाङ्बला मुला। ए, थेन्‍से चा तिगै लला आखम रो चु? तिगन लाम रो, थेरी तोरला निर्णय, य्‍हाङला चु प्रधानमन्त्री कार्यालयला निर्णय सुङसी चा रोनी चाहिँ सुङ्बला मुला ताते। ज्‍यो। अनि चु तिग थे जुन पाङ्‌गेला आज प्रसारण लाइन सोंबा तिग एमसीसी बला के ताङ्गा दिनम चु? य्‍हाङला थे चा लप्‍से फेदी हिन्‍दे राते माटे धोना उजुता एमसीसीला आयोजना भिसीमाम चा य्‍हाङला चु पहिला नेपाल सरकारसे बजेटन छुट्दिमुला, ओर्दाबसे लाखिरी चु सबस्टेसन सोजी भिसम एमसीसी सुरु तला। सबस्टेसन आसोनी भिसम एमसीसी सुरु आता। ओर्दाबसे चु चा एमसीसीला पार्ट हिन्‍ना। चु चा पक्का हिन्‍ना। हिन्‍ना। सुङ्बा तारेम ओइमा पाङ्‌ले नेपाली जनता, नेपालला जुन जम्बुलिङ नाङला पेनान च्‍योज्‍या आले नाना दुसे चु एमसीसी चा राष्ट्रघाती मुला भिसी पाङ्जीबा तारेम चु सुरु ताजी? सुरु वान बा हिन्‍नम चु? ताबारी य्‍हाङला चुला उजु लोगो ओन्‍बला मुला। ज्‍यो। चुसे सुरु वालाबारी माइ बगिन मुला। ओर्दाबसे जस्ता तिलमा जबसम्म एमसीसी सुरु आताबाजीमा थेला सरकारगसे तेगिन य्‍हाङदा थेरीन ज्‍योज्‍यालगदा, नानाङगदा, य्‍हाङला थेला जनतागदा दुःख पिन्‍बा आरेम्‍बा। जब एमसीसी पास तम तब दुःख पिन्‍बारी थाल्‍दिजी। तिग्‍दा भिसम चु एमसीसी तिग्‍दा राष्ट्रघाती सुङ्ज्‍योम भिसम चा ह्राङसे सुङ्जीले जम्‍मासेन सुङ्नुमुला। ते जम्‍मासेन राष्ट्रघाती सुङ्बा चा ङाइ चा राष्ट्रघाती आरे भिसी ताम ताज्‍योम। हाति वान्‍जी। वान्‍जी ताम जस्तै मानौ, तिग्‍दा थेला शङ्का मुला, थेला जनतादा तिग शङ्का मुला भिसम सुङसम, एमसीसी चा राष्ट्रघाती हिन्‍ना भिसी तिग्‍लै शङ्का तला भिसम तिलमा जम्‍मासेन चु सरकारी स्‍युबा जति पनि दलगदे मुला, जति पनि नागरिक समाज मुला, जति पनि नेपालगदे चा चु चा ज्‍यबा आहिन है। चु चा घोकी नेपालला राष्ट्रघाती हिन्‍ना। चुरी चा अमेरिकाला सिपाही हाला, अमेरिकाला बुट बजा दिरी भिबा ताम सुङ्बला मुबा। थे बेला थे कल्पना घोकी मुम्‍मा? कल्पना मुबा भिसम जस्तै य्‍हाङसे तिग्‍दा हो ओरङ हिन्‍सम या धात्‍थे शंखरापुर 3ला जनतासे तिग्‍दा शङ्का आलय त? शङ्का आतम, शङ्का तला। तिग्‍दा सुङसम जस्तै य्‍हाङला चु मोबाइल, मोबाइलले चुरी तिगै म्‍हिसे तिगै शङ्का चाहिँ या। चुरी तिगै भाइबर चा न्‍होङ्बा मुला चु, तर चु न्‍होङ्बा तसेन क्‍लु भिसी ह्राङदा तुन्‍से ह्राङसे क्‍लुलम, न्‍होङ्बा मोबाइल ह्राङसे क्‍लुला? आक्‍लु। हो, ओर्दाबसे चा थे कोकी मोबाइल ह्रङ्‌बा कोकी न्‍होङ्बा सामान, न्‍होङ्बा चु य्‍हाङला गाह्रो मुला, चु घात मुला भिसी पाङ्जिन भनेम थेला जनतागसे स्वीकार दिदोबा ताम आरे। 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 ज्‍यो, ताते चा पाङ्गिले नेपाल सरकार जुन पाङ्गिले सरकारसे चा थेरे चा खार्मक्रारला जुन पाङ्गिले जुन थेरे क्याम्प घोकीमा सोसीमा चिमला कि थेरे जनता त जुन पाङ्गिले ज्‍योज्‍या आले नाना थुको त चा पाङ्गिले चुरी के ताङरी डिस्टर्ब लाबा जा त चा थेन्‍दा चा ह्राङसेन तोगो सुङ्जी, उ तिग्रो पुलिससे थेरे उ ल्‍हानान म्‍हिदा घाइते लाजिन्‍जी सुङ्मुला, आइनम? थेह्रङ् लसीमाम पाङ्गिले क्राफोर्ड नि चुङ्सीमाम प्‍याङ्बा थेला अवस्था चा तिग लाजिमला? हाति थेनी क्याम्प सोसीमाम चिमला कि तिग लाजिमला थेन चा? ताते चा ह्रोणीगदे चा य्‍हाङला अफिसियल टाइम ह्रङ्‌बा। ज्‍यो। 10:05 ह्रङ्‌बा। 10:05 ह्रङ्‌बा स्‍य्‍होरी 10, 10:30, 11 बजे भित्री थेरी हाजी, चिबा, थे बाहेक थेरी चा चिसिबा, चिबा ग्‍ला आरे थेरी। चिबा ग्‍ला आरे। आरे। भिप्‍सा तिनीरी निबा गाडीसे पोर्ची अनि खाबा चा। ओते लाब किन मुला। ज्‍यो, ज्‍यो। अनि तारेम ह्राङमी घोकी नेतृत्व दायरिन मुला, ओडाला जुन पाङ्गिले घोकी जिम्मेवार पदरी मसी मुला, हैनम? थेह्रङ् लसी जाम शंखरपुर नगरपालिकासे चु लाला आदि भिसी निर्णय लाजिन्‍जी। लाजिन्‍जी। ह्राङला ओडा थेला नाम्‍साला म्‍हि पेनान्‍छे। लाजिन्‍जी। ज्‍यो, तारेम चुला जुन पाङ्गिले ह्राङसे सुङसिगो, थेला जर पाङ्गिले आन्दोलनला जुन पाङ्गिले नेतृत्व चा खाल्‍से लाजिम? थेला आन्दोलन चा विशेष गरी अप्पर तामाकोशी जलविद्युत आयोजना पीडित संघर्ष समिति भिसीमाम चा घोकी समिति थेला ज्‍योज्‍यालगसे सोबरा मुला। नाम्‍साला ज्‍योज्‍यालसे। नाम्‍साला सोबरा मुला। थे चा रञ्जित तामाङला नेतृत्वरी। ज्‍यो। रञ्जित तामाङ अनि दुङयुल लोप्तेन छोप्सेन तेन समान नेपालला अगुवाईरी चा धाते थेला ज्‍योज्‍याले नाना आङादे चा थेला नेतृत्व ह्रोणीगदला नेतृत्व चा आन्दोलन ताप्‍केन मुला। थेरी चा थे जुन पाङ्गिले आन्दोलन नेतृत्व लाजिबा चा थे समूह, थे नेतृत्व दायित्व ह्राङनीले जन पाङ्गिले वडा र नगरपालिकासे पूर्ण सपोर्ट लाजिमुला। चु चा आरे। तारेम ङानी जनताला प्रतिनिधि तबसे। ज्‍यो। ह्रोणीगदे थेलादेन जनतासे ङन्‍दा चुन्‍दिबला मुला। ज्‍यो। ङा है एन ङन्‍ना प्रतिनिधि ए भिनु। थेला जनताला तामगदे ङाइ तोरला संघीय सरकारदा भोरादम। ज्‍यो। ओतिसम ङाला माध्यमदेन तामदेन थेला जनताला जति पनि ताम मुला ङाइ तोर भोर्तोःबा माध्यमदेन ङा तबासे लाखी थेला ह्रोनीगदेला जति पनि दुःख मुला, कष्ट मुला, समस्या मुला, ङाइ चा तोर जस्तै नगरपालिका, सिडिओ, मन्त्रालय, ऊर्जा मन्त्रालय, प्रधानमन्त्री कार्यालय, गृहमन्त्री जम्मान निकायगदेदा चा भोर्बा ङाला गे तबासे लाखी ङाइ ताते थेला ह्रोनीगदेला, य्‍हाङला थेला नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङा, आबा आमागदेला चा समस्यागदे चा ङाइ तोर तोरला य्‍हाङला सरकारी कार्यालयगदे चा भोर्बा गे लबगेन मुला। जो, तामे ह्राङसे ठ्याक्कन सुङ्स्‍यु यी ह्राङसे नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना दुगुला सेम मी तोर चु चा लाला आदे है सुङ्मुन। ह्राङदा चा तिग मुलम धारणा लो सुङ्गु। ह्राङ कोकी जिम्मेवार पदरी मुस्‍युला। थेरी चा साँच्‍चीकैदेन थेला नाम्‍साला, नाम्‍सा कोकी विस्थापित तबा खतरा बढ्देगेन मुला। जो। ह्रोनीगदेला मागनो थे मुला। ओदबसे चु एमसीसीदेन चु बस्ती बिचला य्‍हाङला थेला जति पनि हल्ला मुलान, चाहे थे झारदी तसन, चाहे थे तामाङ तसन, हल्ला तसैनोन बस्ती बिच चा चु सब विशेष बिबी चा थान्‍ना आदे है। जो। थे आथान्‍ना कि थेन्‍ना माग अनुसार कम से कम बस्ती बाहिर हालैदेन असर परादिब ग्‍लारी थान्‍सम ज्‍यबा तला भिसी चा ङाइ पाङ्मुला। जो, तारिम ह्राङसे ज्‍यबा लेङ्‌मा कानुन स्‍युजी, हैन? ज्‍यबा लेङ्‌मा कानुन स्‍युजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान थुजी मुला। तारिम चुसे चा चु आन्दोलनसे चा, आन्दोलनला स्वरूप चा खार्मा तला भिबा चा कोकी निष्कर्ष मुला ह्राङला सेम न्‍हङरी चा। ताते थेला नाना आङा ज्‍योज्‍यो आले आमा दुगुदे शान्तिपूर्ण तरिकासे लबगेन मुला। तर सरकारसे अटेर लजी, सरकारसे ह्रोनीला ताम आङ्‌यान्‍नी, ह्रोनीला माग आथेन्‍नी भिसम अझ चुला उग्र लब किन्‍बारी हमला। थेला लागिरी जम्‍मान सचेत ततोःजी। ङानोन सचेत ततोःजी, नेपाल सरकारनोन सचेत ततोःजी कि न्‍हङगर फेरि आज्‍यबा तिगन थातगै। य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले माथि, य्‍हाङला हान्‍दमा तसी ज्‍यबा तला माथि तलबा गे तना आदे। ओर्दफे लाखी ङाला जनता ताते पिडारी मुला, ङाला थेला शंखरापुतिन जनता, य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले नानागदे समस्यारी मुला, थेला समस्या समाधान लबलारी नेपाल सरकारदा र य्‍हाङला जु तामाङ यो जनजाति आदिवासीगदेदा थेला भूमि बचतेबा लागिरी चा जम्‍मासेन चा आफला भूमिकासे चा सहयोग लगै भिसी ङाइ अनुरोध पनि लबला मुला। ह्राङला अनुरोध मुला। ह्राङला लासो फ्‍याफुल्‍ला। तारेम ओइमा जे तारेम पाङ्गिले 17 गते दान्‍से चा, पुसला 17 गते दान्‍से आन्दोलन लसीमाम थेला ज्‍योज्‍यो आले नाना आङा दुगु रेसीमाम च्‍योङ्‍गो सिउ मुला छोरो खाजी आएनम। हाते थेरेम पाङ्गिले सरकारी पक्षसे दमन लबा धुइरी चा थेरे घाइते पीडितला अवस्था तिग मुला? ताते खाइते थेरी धरपकड लसीमाम पुलिससे चुङ्सीमाम भोर्बान म्‍हि मुला, चुङ्सी भोर्सी ख्‍लाजी, ङ्‍यासे स्‍योरी चौकीरी भोर्सी ख्‍लाजी। भोर्सी ङ्‍यासे चा 5 बजे पछाडि ख्‍लाबा केन मुला। त थेरी छेकमालसे उजु लछा पछा लमा चाहिँ खाइदे तबागा रोगदे चा अस्पताल निसी उपचार लसी ह्रोनीलान खर्चसे उपचार लसी हासी ताते सामान्य चा सुधार तबगे मुला। खोक्कीला चा काङ्री चा तिग्दा जी भिसम चा चुरी प्लास्टर लदो समस्या दोर्देजी भिसीमाम चा तिनी प्लास्टर लबारी निबला मुला। ए, ह्राङसेन खर्च बेहोर दिदो चाहिँ, हैन? ह्राङसेन, ह्राङला लागि ह्राङसेन खर्च लदो। हो, थेला जनता आपसेन तेन खर्च लदो मुला, ताते दोना हालसे खर्च लबा मी थोन्‍बा आरे। जो। अनि तारिम आले ह्राङ पाङ्गिले वडा नम्बर 3 ला जान वडा अध्यक्ष मसिला चु थे शंखरपुर नगरपालिकाला ह्राङला वडारी थे बोजिनी विभागला आले जा एमसीसी परियोजनासे जा थे सब स्टेसन सोमाली जा पुरन तिग तामाङ छेसे आले नाना तुगुला जा बस्ती तिग लोप निबजा हिन्‍नम अवस्था चोरम मुला। ङाइ सुङचिरी थेरी जम्‍मान तामाङ ज्‍योज्‍यो आले य्‍हाङला झारदी ज्‍योज्‍यो आले नानागा जम्‍मान मुला थेरी। ओसो सुङ्गु थेरी 46 मिटर तिया जग्गा निमालसे थेला जनता व्यवस्थापित आता। थेला कादे निलोम 46 तिया भिबा चुक्लारी हिन्‍ना यम्‍मुला सारी 46 मिटर भिबा कम मुला। 46 इन्टु 3। 46 इन्टु 3। जो। मिटर ओते सा जिन्‍जी। जग्गा चा जिन्‍जी थेरी जिन्‍जी, सा जिन्‍जी भिनिम। थेरी स्‍युबा ज्‍योज्‍यो आलेगदे कोइला तार, तिम फिगम तार, कोइला तिम सुर्री पोल, थेह्रङ्बा म्‍हिगदे आनिनी भिनिम। झाका झाका तिनी घोकी न्‍हङगर घोकी लमा चाहिँ य्‍हाङला पाल भन्दा य्‍हाङला चु उजुगदे, चु य्‍हाङला कोल्‍दुगु, य्‍हाङला कोन कोन मे लिच्‍छादा भिसम ताते चु घोकी गल्तीसे लइमा चु धरती मुदेधोना। चु सा मुदेधोना। सा मुदेधोना थे चा य्‍हाङला तामाङला, य्‍हाङला थेला बासिन्दाला चा आत। चु चा ग्यारेन्टी हिन्‍ना। ग्यारेन्टी हिन्‍ना। जो। य्‍हाङला चु सा मुदेधोना, सा मुदेधोना, य्‍हाङला चु धरती मुदेधोना। थेला आत भिनिम थे गेलाग्‍यामसे तामाङ ज्‍योज्‍यो आलेगदे य्‍हाङला थेला जनतागदे विस्थापित लसम खाल विस्थापित तलो? भिप्‍सा चु चा तामाङ ज्‍योज्‍यो आले नाना दुगु तामाङ ताप्‍बा चा घोकी अभियान हिन्‍ना चु। नियोजित अभियान। नियोजित अभियान हिन्‍ना। हिन्‍बा ह्रङ्‌बा चा ङाइनोन सेम लबा मुला। ज्‍यो। ओन्‍मा ताउ धुइरी चा पाङ्‌गेले ग्‍ले ठिमसेन य्‍हाङदा प्‍लेसीमाम थान्‍बा, थेह्रङ् लसी मासिनी मर्तवाली थान्‍बा, हाते तामाङ बस्तीरीन हस्तक्षेप लसीमाम थेला तामाङ ज्‍योज्‍यो आले नाना दुगु त घोकी ताप्‍बा चा अभियान हिन्‍ना चु। अभियान त तिसम तामाङ य्‍हाङ ज्‍योज्‍यो आलेगदेसे आघोबासे लसी। आघोबासे लसीमाम। तिग्‍दा भिसम य्‍हाङसे तिग लजी? जाति ताम चा पाङ्जी, फोहोर जति बेनन तामाङ जातिदा। ज्‍योगे त। फोहोर जगदा आगु त। जस्तै ङादा फोहोर पिन्‍जी, तर ङाला वडाला अधिकार आरेम। ङाला नगरपालिकाला अधिकार आरेम। य्‍हाङला स्थानीय तहलातेन अधिकार आपिनिम। सिगै त। चुरी केन जम्‍मान अधिकार छ केन्द्र सरकारसे। स्थानीय सरकारला ताम मी केन्द्र सरकारसे ङ्‌यान्‍देन आङ्‌यान्‍नी चुरी। थेनोन आथेनी। आथेनी। भिबा चुरी गाह्रो आतनी, समस्या आतनी। चु समस्याला लागिरी चा पहिला कुरा चा य्‍हाङला कुलमान घिसिङसे ताम घोतोःला। थे घोतोःला। घोतोःला। तिसम तिनी भिना, न्‍हङगर भिना, पैसाला मिन्‍नी, ढ्यामिन्‍ना मिन्‍नी चा घोकी, घोकी, तिनी घोकी निला अर्को वर्षरी अर्को घोकी लनलन थेरीम तामाङ आता। थेनोन ह्राङले था मुला 66 सालहेन्‍दे जग्गा क्‍लुबा चुङ्बाला मेलो लाग्‍दो मुला। थेरी जम्‍मासेन चा जग्गा क्‍लुबारी लमा तामाङ पहिला चुङ्बारी चा आतुर तजिन्‍बा तिग्‍दा भिसम चा तामाङ चा ढ्यामेन आरे। तामाङला थे चेतना आरे। थे उजु आतबासे लसी सोझोला फाइदा किन्‍जी। सोझोला फाइदा चा किन्‍बा लागिरी तामाङदेन प्रयोग लजी, कुलमान घिसिङदा प्रयोग लजी। जो, चु चा ह्राङला ठम्‍या हिन्‍ना। थे ङाला आहिन, य्‍हाङला ङाला थेला हाते वान्‍जी, जनताला वान्‍जी। थेरी जति पनि शंखरापुर 3री स्‍युबा, जुन समस्यारी पर्दिबा, स्‍युबा जनतागदे मुला थेरी, थे जम्‍मान जनतागदेसे चु ठ्याम्मै किन्‍बार मुला। तिल्‍मा ओन्‍मा ताउला जुन क्ले ठिप्‍सी चा याम्‍बु नाङसरी मोबा चा तामाङ छेसे आले नाना नुतुगु त घाङ घाङरी ताप्‍जी, हाते घाङ यामनन फेरि ताप्‍के लजी। पहिला तिग लजी भिसम चा, ह्राङसे सुङ्बा ह्रङ् चु डाँडा काँडा जम्‍मान तामाङ। तिग्‍दा तामाङ भिसम थेरी खेतीपाती आलङ्गी स्‍युर पिन्‍जी थेरी वाचिगो त। थेरी लागादे मुला, स्‍युर पिन्‍जी। ताते फेरि थे, चु भौगोलिक दृष्टिकोण, चु जलवायु परिवर्तन चा लसी माम चा चु घाङ घाङ ठिक मुला है। चु स्वच्छ हावापानी मोबा ग्‍ला भिसी जम्‍मादान ठिक त, थेरी ताते ओहो। तिल्‍मा चु य्‍हाङला उपत्यका भन्‍दा चु घाङदेन ग ठिक मुला मान्‍जी, त ओहो, थे ताम तिति फेरि पैसारी थे पिन्‍जी फेरि, घाङगदे फेरि हल्ला मिन्‍जी भिसम, थेनोन झ्यार्दिला, थेनोन भाइला मिन्‍नी चा ताते निसी माम चा थेरी ग्‍यारला तामाङगदे चु काइले चु चोरम्बा विकासला मिन्‍नी विनाश बाबा जुन आयोजनाला मिन्‍नी तिक्‍ना तिक्‍ना रूपसे विस्थापित तसी थेसे लसी माम य्‍हाङला धर्म, य्‍हाङला भाषा, य्‍हाङला गोयल जम्‍माला चाहिँ लोप ताप्‍केन मुला। थे लोपसे लप्‍सीमा तिङ्गा तिनी ङाइ सेबा भाषा ङाला झामेसे ङाला जातोसे आसे तर। आसे। आसे। लोप आतनी आनिम, आजिन्‍नी। ह्राङसे ख्‍वान्‍बा गोयल ङाइ म्‍लेजिन्‍जी। ङाला थेला टोली आयाङ। भिमनिम ङाइ दाते बोल्‍दिबा भाषा ङाला जातुगसे ङाला कोन कोन्‍मीगसे सेदा वाला आरे। चोरङ लसी य्‍हाङदा ताप्‍जी। य्‍हाङदा ङाच्‍छा मासिनी मोर्तवाली थान्‍बा हाते तारेम किम नाङलन बासलन उठी बास लाजी लाजी। ओतब सेसा जम्‍मान तामाङ किकेन तसी जम्‍मादान य्‍हाङला नेपाल सरकारदा पहल लइ। य्‍हाङला चु घोकी तामाङला बजदिमला आकुला चाहिँ जम्‍मासेन घोगै। आकु य्‍हाङला जनजातिगसे भाइगसे घोगै। य्‍हाङला राई, लिम्बू, मगर, जम्‍मासेन घोगै। एमसीला जुन पाइकले असर वान्‍जी तारेम। एमसीसे चाहिँ जम्‍मान तामाङै तामाङला मिच्‍दिबा मर्सीको। य्‍हाङला चु सिन्धुपाल्चोक सिगो तामाङ, नुवाकोट सिगो तामाङ, तामाङ तामाङ आहिन। चु काभ्रे सिगो तामाङ, जति पनि तामाङ ग्‍ला मुला, तामाङ स्‍युबा ग्‍लागदे मुला, थे ग्‍लाग्‍याम चा नियोजित तरिकासे चा भाबारङ्गम मजा थेला जनताला ठहर मुला है। घोकी बजेट ल वान्‍छीमा विकास जो पाङ्गिले बस्ती चा पाङ्गिले पुरेन विनाश लाभ जो अवस्था बाजी। तारेम थे वान्‍छी सुरुवात लजी दम। सुरुवात लजी। सुरुवात लजी। तारेम ल, ह्राङ सूर्यबहादुर तामाङ, वडा अध्यक्ष, वडा अध्यक्ष शंकरपुर नगरपालिका वडा नम्बर 3 ल। तारेम य्‍हाङला के ताङ्नन चिन्‍बा चा धुइ समय हाजी। लिच्छाला धुइ समयरी ङाइनन थेबा तारेम चु मन्त्री परिषदसे घोकी चा निर्णय लसीमाम चा थे के ताङ्गादे स्थगित लाभ जा रो भिबा चा थेब मुला। चु चा ह्राङदा चा विचार खर मुला। थेरी के तादे स्थगित तबा आरे। ताबारी थे बैठक चिब चा रो भिब चा ङाइ थे मुला है। चु चा कातिको सत्य मुला। ज्यो ङाइ थेबारी खाबा मुला। ताते थेरम तिग चिबन आरे। ताते तिग भिसम ताते नेपाल विद्युत प्राधिकरणला ऊर्जा मन्त्रालयला कर्मचारी बाटो तसीमाम ताते विशेष गरी य्‍हाङला य्‍हाङसे चुन्‍दिबा जनप्रतिनिधि थेरी आरे, ऊर्जा मन्त्री थेरी य्‍हाङला आरे। आरेबा टाइमरी, आरेबा समयरी मौका छोप्दिसी य्‍हाङला थे क्ला शंखरापुर 3 त उज लबा लागिरी थेर जनता त उज लबा लागिरी लसी थे चाहिँ गे सुरु लबा मुला। जो। तिनी भिसम थेरम लसी लसी ङाइ जम्‍मादान अनुरोध मुला, कम से कम जनप्रतिनिधि खागै। जो, जो। कम से कम थेला ताम घोगै, थेला नाम्‍साला ताम घोगै, य्‍हाङला ज्‍योज्‍यो आले नाना आङा आबा आमा जम्‍माला ताम घोसी थेन्‍ना सेम ढान लसी नेपाल सरकारदेन चु पीडित समिति त छिटो भन्दा छिटो वार्ता चिसी समस्याला वार्ताग्‍यामसे समस्याला समाधान लबा लागिरी नेपाल सरकार चा गम्भीरता तरिका चाहिँ सोच्दिगै भिब चा ङाला ताम मुला। मुख्य कुरो थेरे के ताङ सेङला आदुनी चु जनताला माग चा थे दोजी। थे याम जुन पाङ्गिला थे प्रसारण लाइन चा स्‍यान्दो ग्‍लारी पोर्दोजी। बस्ती त म्‍हिदा असर परादे ग्‍लारी पोर्दोजी। जो। तारेम सूर्य बहादुर तामाङ, के टुबा आले य्‍हाङला के ताङनन चिन्‍जी। लिच्‍छाला धुइ समयरी तारेम ह्राङला तिगै ल्‍याङ्बो, महत्त्वपूर्ण ल्‍याङ्बो मुसम ह्राङसे कानङ स्‍यु खम्‍ला य्‍हाङला के ताङ चिन्‍जी लसो आले। लासो, ताते ङाइ त लास्टरी तिगै घोकी सुङ्गी भिसम, य्‍हाङला थेरी, य्‍हाङला शंखरापुर 3 ना ज्‍योज्‍यो आले आङा नाना आङागदे जम्‍मान समस्यारी मुला। थे समस्याला मुख दर्शक हालन थातगै। जम्‍मासेन थेदा ह्रोनीगदा ह्रोनीला समस्या समाधान लबाला लागिरी जम्‍मान पक्ष मिल्दिसीमा अगाडि बढ्दिगै र छिटो भन्दा छिटो वार्ताला माध्यमसे समस्याला समाधान लबाला लागिरी ङाइ जम्‍मान सरकारी पक्ष, जम्‍मान ज्‍योज्‍यो आले, आदिवासी, जनजाति, तामाङ जम्‍मान समुदायदा ङाइ हार्दिक अनुरोध लला। लसो। लसो। सूर्य बहादुर तामाङ, टुबा वडा नम्बर 3 शंखरपुर नगरपालिकाला वडा अध्यक्ष ज्यू, ह्राङसे ह्राङला महत्त्वपूर्ण धुइ समय तिनी चु धर्म टेलिभिजन द दोन्‍सीमाम ह्राङला महत्त्वपूर्ण ल्‍याङ्बागदे ह्राङसे कानङ स्‍युजी, ह्राङदा ल्‍हानान ल्‍हानान तोङजा तोङजा थुसीसे पेनन नेबु नेङगोरदेन ङ्‌यान्‍खिन रोदुगु तिनीला डोन्‍बो सूर्य बहादुर तामाङ शंखरपुर नगरपालिका वडा नम्बर 3 ल डोन्‍बो र केताङ संख्यान ह्राङनीला तिनीला चु केताङ याम फेजी पेनन्‍द लसो फ्‍याफुल्‍ला धर्म टेलिभिजन सिसीमाम स्‍युखामसिला लसो फ्‍याफुल्‍ला।